राम राम सा। पहला सतयुग री बात है, जो आपने गोगा जी महाराज ने क्यों पूजे लोग, जिकां री कथा रो वर्णन बताऊं, जिको आप सुणो के एक नगर हो, बड़ो नगर हो, जिमें बूढ़ा जी नांव रा राजा हा। बूढ़ा जी नांव रा राजा हा, जको वणे एक बेटी ही, केमल नांव री। केमल नांव री बेटी ही, जको मोटी हेगी, ब्याव जोगी। ब्याव जोगी हेगी, जण अठीनूं गोगा जी महाराज हा, जकां रे वणे पहला जलम रो वरदान हो, पहला जलम रो वणे वादा करियोड़ा। जो बे परणीजण वास्ते जावे, जो चारों ही मेर आडा दियोड़ा है, मोटा मोटा। जण बण पोरादारां ने कियो रे भाई आडा खोलो पोळियां रा। पोळियां रा आडा खोल्या कोनी। के बूढ़ा जी ने कहजो कि गोगो जी महाराज आया थारा पावणा, देखो आडा खोलो। जण कियो थे तो गोगा जी बूढ़ा डैण कहीजो, अर म्हारी केमल तो हमारी 12 बरस ही है। देखो थाणा तो मेरो ब्याव कीकर करूं? कियो ब्याव तो म्हारा संजोग है पहला जलम रा, जो ब्याव तो थाने करनो पड़ी म्हारे हाथे। नटगा बूढ़ा जी तो आडा दोरा खोलिया। भगवान नांव रे मायने नाग देवता ही वे तो खुद ही गोगा जी महाराज तो। जो वे सहेलियां आई जो सावणी भादो री तीज आवे नी, जो हिंडा खावणे गी बाग रे मायने। बठे नागण ने सरो करियो। जो चिटुली आंगली रे केमल रे डस गई। अब केमल तो पड़ गई भाई मूर्छा खाय। बाग रे मायने झाग आयगा। कियो रे बूढ़ा जी, बूढ़ा जी, केमल तो पड़ गई, के झाग आयगा, मर जाए केमल तो। अब कोई झाड़ागर बुलाओ। झाड़ागर घणा ही आया, घणा ही झाड़ा दिया, पण केमल रो तो जेर उतरियो ही कोनी। जणे कियो के आपां नी है तो दखान गोगा जी महाराज ने पूछो। गोगा जी महाराज झाड़ागर रो रूप बणायो, झाड़ागर रो रूप बणाय आय, केमल रे झाड़ा देवे जो जेर छुयो। जड़े केमल आंख्यां खोली। अर केमल ने बूढ़ा जी कियो, बापजी, वो झाड़ागर कुण है जो म्हारे तो केमल ने ओ बचाई है? जको केमल के मैं तो इरे हाथे ब्याव करूं, म्हारी जान बचाई है। अर बूढ़ा जी महाराज जी कहे कि मैं तो इरे हाथे ब्याव करूं, म्हारी बेटी री जान बचाई दी, म्हारे तो बुढ़ापा में रेवड़ी एक ही बेटी है। वा ठीक है भाई, हगळा मत ब्याव रचाई दियो। के चालो आपां तो फेरा करां के इरे हाथे, झाड़ागर हाथे। झाड़ागर कुण है? गोगो जी महाराज जी झाड़ागर हा। के भाई यूं तो पणावां कोनी। जण उपाय करी, गोगो जी महाराज जी झाड़ागर ही हा। अर अब बाई केमल रे हाथे, वे झाड़ागर हाथे बाई रो ब्याव कर दियो केमल रो। ब्याव कर दियो और खूब धन माल दिया, डायजा दिया, अर अब उठूं बहीर करिया। बहीर करिया जणा आपरे पाछा नगरी रे मायने आया गोगा जी रे। गोगा जी नगरी में आया, गोगो जी महाराज तो हागे रूप धारियो असली। के केमल कियो रे, ये तो धोखो करियो। तो धोखो करियो, आपणे पहला जलम रे वादा करियोड़ा। जण परणीजणो ही थारे हाथे। बाप नटगो जण कहने के पाछो उपाय बणे। जण भगवान के नांव रे मायने पाछा समाचार करिया, जण गोगा जी ने हगळी नगरी पूजण ढूकी। अर हगळी नगरी के भाई के गोगा जी महाराज ने धावो मनावो। जण जलम आटो करे, जिकां रे दिन गोगो पूजे। भाई खीर बणावे, सेवा बणावे, कोई चूरमा बणावे, अर बीरो मेळो भरीजे गोगा जी महाराज रो। अर गोगा जी महाराज ने धावण लागा। जण कहा भाई के गोगो पूजो। अमर कथा करी। इति श्री गोगा जी महाराज की जय हो, केमल की जय हो, बूढ़ा जी महाराज की जय हो। इति श्री ए भगवान भादवा महीना की गोगा जी महाराज की जय हो। आशा पाड़ी, आशा पाड़ी, जिम बैठी कन्या कंवारी, काई करे बिनाई जी, विश्राम जी, पाणी पंथोरी, रायता मधुरा, आठूं भार पंडा थी, 12 महीना सती जती। सबरी पाड़ी पूजे अन्न धन लक्ष्मी, उठो बाया, उठो देव बिना टूटो, जाडी रोटी गोली टळी, बिनाई जी पूरो मन की रळी। तप्या तप्या रो फळ म्हाने कहाणी कथा कर, फळ करां जिका धर्म पुण्य रो फळ वेजो। ये भार है आज गोगा जी रे दिन भगवान भार वे जिकी भार बोले, तीथ वे जिकी तीथि बोले, ये गोगा जी री कथा करे। इति श्री भगवान की जय।